बोलिए राजा रामचंद्र की जय हो। हरि ओम। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। कइसे जय वय नइ बोलावो? एकदम आगू बइठे तहू मन नइ बलात हे। मैं नाव नइ जानत, नाव ला धर देते। कइसे वो? विद्या अइसे की। हाँ, हाँ, हो। तो जेकर जेकर हाथ हे ते मन उठाव तो एक बार। हाथ होही ते मन, नइ होही ते मन सम्मलपुर तक जगन्नाथ में चघा दो। मैं वो सम्मलपुर ला जानत नइ हूँ। हो, जिहाँ समलाई हे तिहाँ जगन्नाथ जाथे तेती ले। जेकर हाथ ऊपर, ओकर जिनगी सुपर। जे बोले राम जी की जय, ओकर हो पाप के सब तरी तक काबर रखत हो, क्षय, क्षय होना हे, मतलब भागी। वो साल इसमें रामायण पढ़े के बाद में आथे, बताए बर पड़थे बात ला। रायपुर, नया रायपुर, कोरोना ही 2019 में हो, 13 तारीख के मैं गे रहेंव, 19 के कोरोना आ गे, वो कुकरी टरक टरक बोल दे कथे। हो, मर जा रे मत हो, लेना वो, एक कनी। बोलो सियापति रामचंद्र भगवान की जय। मेरे राम के दरबार में बैठने वाला भकवा नहीं होता, और मेरे तेरे राम के लिए ताली बजा, उसको जिंदगी भर लकवा नहीं होता। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। जय बोलाय करो भाई, भले ताली झन बजाओ, लेकिन राम कथा कइसना सुनना चाहिए। माता पार्वती पूछथे, हे भोलेनाथ, मोला वो अमर कथा सुना देते प्रभु, जो राम की अमर कथा हे। पार्वती, राम कथा सुने बर ना, सुने बर सावधान होके बइठना पड़थे पार्वती। राम कथा फोकट में बने नइ लागे वो। राम कथा सुनना माने जीवन के अवगुण ला दूर करना दाई हो। जीवन में अवगुण हो दूर करना, जीवन में अच्छा चीज लाना, जीवन में सत्संग में आ करके दुनिया के एती तेती बात ला छोड़ देना, ये राम कथा के प्रमाणित हे। फिर से भोलेनाथ कथे, सावधान सुनो गिरिराज कुमारी, राम कथा के वो अधिकारी। राम कथा के अधिकारी पाए जाथे संत समाज। ये सावधान होके सुनथे ना, वो राम कथा जीवन में अमल आथे, ओकर जीवन में परिपूर्ण होथे, ओकर परिवार में ओकरे बर कहे ना, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति समाना। रामायण सुन के जात हस, बहू ह सास लड़त हे, त काय मतलब? 3 दिन नहीं, एक हफ्ता के रामायण कराओ। आओ, सास और बहू में प्रेम हो दाई हो, सास और बहू में प्रेम हो तब रामायण। भौजई अउ ननद में प्रेम हो तब रामायण हे। रामचरितमानस हमन जीवन जिए के कला सिखाथे दाई हो। जीवन जिए के ये पवित्र ग्रंथ, भारत के सबसे महान ग्रंथ, जे हमर जीवन ला सिखाथे कि जीवन में कैसे चलना चाहिए। राजनीति करना हे तो राजनीति रामायण रामचरितमानस में कूट कूट के भरे हे। आओ, अभी जाके हाथ जोड़ही, जे मन खड़े ते मैं यहाँ काकरो नाव नहीं लेथों दादा। आओ, हाथ जोड़ही, दाई हो, मोला देखे रहे दीदी, अइसे कि हाँ, देखे रहे। आओ, तोर पाँव पर, डोकरी पाँव पर, भगवान कसम, अभी डोकरी देखत रही, दाई, तोला ले घूमे हे, अइसे कि पाँव पर, तोर पाँव पर तो दाई अइसे कहे, जितन दो दे, डोकरी तन गिर जाई, थपट के नहीं देखे वहाँ, लौट के नहीं देखे। ना, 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 दुर्भाग्य हो गया। जो योग करथे, संत के संग में रथे ना, वो राज करथे, तब राम रच जाथे, तब राम रच जाथे। देखो भला, हमर भारत के जेकर आज आराधना करथन, जे परमात्मा के वंदना करथन, जे परमात्मा के वंदना करथन, जे परमात्मा के पूजा करथन, वो परमात्मा 500 साल तक टेंट में रहिस दाई हो। कितना दुर्भाग्य के बात हे। ओकर बर एक ठन घर नहीं रहिस, ओकर बर एक ठन घर नहीं रहिस। जे परमात्मा, जे राम ला आराधना करथन, हमर हिंदू धर्म के, हिंदू धर्म के प्रथम पूजनीय राम, राम के लिए आराम मिलथे संत जन। राम, प्रभु परमात्मा, मेरे मुक्त चित्त पर बैठ जाइए प्रभु, ये है राम। राम, राम कहीं देखो ना मला, देखो तो राम, राम कहीं मुंह फरा जाथे, राम, आ के मात्रा लगे, राम, आ, अलंकार हे दाई। राम राम मोर मुंह समा जा, माँ कहे बंद हो जाथे। जेकर जीवन में राम कहे के मुंह बंद हो गे ना, जीवन पूरा पार हो गे। ओकरे बर रात हे नहीं हो रामायण ला। ओकरे बर ये टाइम पास नहीं होय। आज के युवा लड़का मन देखो भला, आज दादा मन बैठे हे, भैया मन बैठे हे, लेकिन एक झन युवा लड़का नहीं हे आपके संबलपुर में? संबलपुर में नहीं हे दाई हो, युवा लड़का हे कि नहीं हे? कि अब तक यहाँ दाईच मन पैदा होय हो, लड़का नहीं हे? हवे ना? तो कहाँ के हे? दरियापाड़ में। हेलो, ऐसे के गिने तू फ्री फायर खेलत हो। वाह रे मोबाइल वाले हो। सचमुच में देखो भला, दाई मन बैठे हे, बेटी मन बैठे हे और बुजुर्ग सियान मन बैठे हे गांव के, आदरणीय संचालक महोदय जी मन बैठे हे, काबर? लेकिन युवा लड़का मन कहाँ के हे? 18 साल, 20 साल, 22 साल के लड़का मन कहाँ हे? तुहर गांव नहीं हे का? कहाँ गिन? भोजन भंडारा में बांटत हे ओमन, एक झन नहीं जाय, तीर में नहीं जाय। माँ कसम कहत हों, मैं अभी उहाँ नहीं हूँ, का गाँव? फुलकर्रा में एक झन सियान नाश्ता लान के दिस, एक झन टूरा नहीं जाय। वाह रे, क्या स्थिति! हर साल रामायण होथे, हर साल। क्या रामायण, कैसा रामायण? जीवन में जब सुधार नहीं हो तो रामायण क्यों? रामायण पढ़ने से कोई सुधार नहीं है तो कोई मतलब नहीं। अरे, एक साल में तो एक झन सुधर जाय, एक झन। आदरणीय संचालक महोदय से कितना सुंदर पावन कथा मिले हे दाई हो। रामचरित मानस के चतुर्थ सोपान। सुनु सुग्रीव मारि बालहि कहि बात। ब्रह्म रुद्र शरणागत गय न उबरहि प्राण। ए सिया राम बोलो, कटि जहि जीवन अपराध हो। ए सिया राम बोलो। का करबे, कतको कहि ले दाई, लेकिन मोबाइल नहीं छूटे, भगवान कसम। हाँ, नहीं छूटे। तुमन ला नहीं कहत हों दीदी, हमर तनिक चंडाली मन हरे, वो तो बीच में बैठे रही, एकदम ऐसे देखत रही, सेल्फी ली मोर बने आथे दीदी के, हाँ, बने आथे, हाँ। ये है ना, ये दोगला हो गे हे, भगवान कसम वो दोगला हो गे हे। पहिली नहीं रहिस तेकर से अच्छा, साइकिल में जान नेवता नेवते बर, भगवान कसम कोनो मनखे मरे ना, कोनो काकरो घर में बर बिहाव, साइकिल नेवता जाए, कितना अतका धुन ले आत हे कि नहीं, अतका धुन ले आत हे कि पूरा कितना सम्मान के साथ व्यवस्थित रहय। हनुमान जी महाराज भगवान राम और लक्ष्मण माँ सीता के हरण हो गे दाई हो। सीता के वियोग में राम जंगल में खोजत रहिस, सीते, तुम कहाँ हो सीते? भगवान राम और लखन माँ सीता के खोज करत रहिस, खोज करत रहिस। तो खोज करत रहिस तो माँ सबरी कर गिस, सबरी कर जाके माँ सबरी बताइस, हे प्रभु, ते पंपापुरी जा, पंपापुरी में तोला मिलही हनुमान जी महाराज। देखो भला, कहाँ जात हो भात खाए वो? भातेच खाए जात हो? बहुत भूख लागत हे, भगवान कसम, फेर मैं नहीं गया, मंच बैठू के। तजी। हनुमान जी महाराज देखो भला, बाम्हन के भेष धरिस, भगवान कर चल दिस, भगवान खोजत दिस, हे सीते, हे सीते। हनुमान जी महाराज बाम्हन के भेष धरना, याने बाम्हन के रूप धरना, माने एक जीव ला, ये जीव ला परमात्मा से मिलाना, ये जीव परमात्मा से मिलाना, ब्राह्मण के रूप धरना, माने ब्राह्मण देवता माने गे हे, धरती के देवता माने गे हे, संत संग धरती के देवता माने गे हे, ब्राह्मण के रूप धरना माने धरती के देवता बनना, और देवता एक जीव ला परमात्मा से मिलाए के काम करथे। ईश्वर और जीव के मिलन है, जीव और ईश्वर के मिलन है। हनुमान जी महाराज बाम्हन के रूप धरिस, भगवान राम और लक्ष्मण ला लाके सुग्रीव कर मिला के, देखो भला, एक जीव ला दूसरा परमात्मा से मिलाए के काम करना नहीं, महाराज कहे। हव, नहीं झोला भर गे तहां तो कन्हच नहीं पूछे, तहू नहीं तो का मतलब? हव, जब भी हनुमान जी महाराज बाम्हन के रूप धरे हे, एक जीव ला परमात्मा से मिलाए के काम करे हे, मिलाए के। किष्किंधा कांड में हनुमान जी ब्राह्मण के रूप धरिस, प्रथम बार तत्काल सुग्रीव से मिलाए के काम करिस। सुग्रीव जीव ये डरपोकना, ये जीव डरपोकना हे, ये जीव डरपोकना हे। अउ ये डरपोकना हा कहाँ बने रथे? कइसे भैया? जीव डरथे, तोला मार दूहूं कही तो रस्ता में जाबे नहीं करस। हो, त ये जीव डरपोकना हे। अब कोन ह मारहूं कहाथे? भाई हा, भाई भाई झगड़ा। ओ, आज भी कलयुग में भाई भाई झगड़ा। खेत के पार एक कन चाली तो तोर खपट दूहूं से कथे, खपट दूहूं तोला। भले जहूं तो जहूं से कथे। तुंहर संबलपुर में नहीं हो दाई हो, अंते के बता, तो अंते के ला। तोर खपट दूहूं, हमरा मारू तो नहीं। ओ, बाला खान में खपट दूहूं, भाई भाई झगड़ा। जीव डरपोकना, सुग्रीव कोन हे? जीव हे। ये डरपोकना भागे हे, कहाँ के? मार के डर से, का के? कर्म के मार। बाली कर्म हे। ये जीव डरपोकना भागे हे, कहाँ भागे हे? ऋषिमुख पर्वत, ऋषिमुख पर्वत, जहाँ अच्छा, ये जीव अगर पाप करत हे तो कहाँ जाही दाई हो? पुण्य के ओर खोजथे, मंदिर के ओर खोजथे, परमात्मा के ओर खोजथे। सुग्रीव भागे हे कहाँ? ऋषिमुख पर्वत में। अउ ऋषिमुख पर्वत में भागे हे, वहाँ सुग्रीव अउ राम के मिताई होही। अउ ये जीव जब अच्छा जगह मिलथे ना, तब ठहरथे। तो कइसे अच्छा जगह मिलथे? आओ, एक भजन के बाद बताबो। अउ इसी कड़ी में आज की भोजन भंडारा श्री राधेलाल दीवान सह परिवार संबलपुर की सौजन्य से। अउ सूचना मैं नहीं दो कहा नहीं। हव, आज दीवान परिवार यहाँ भोजन भंडारा दे दाई हो, कितना बड़ा पुण्य के काम करे हे, भूखे ला भोजन खिला दे। भूखे ला भोजन खिला दे। आओ, ये भोजन के बाद, गाना के बाद बताहूँ भोजन ला, का होथे भोजन खिलाए ले। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तुलसी के बिहेरवा, तुलसी के पाना भाई। तुलसी के पोथी मा तुलसी के माला। जिहाँ सिया राम जी विराजे हो। जिहाँ सिया राम जी विराजे हो। झूम झूम नाचे मोरे हनुमंत लाला भाई। तुलसी के बिरेवा मा तुलसी के माला। सचमुच में संतजन, नारी के हाथ में तीन थारी बताए दाई हो, तीन थारी। जी, नारी के हाथ में तीन थारी हे ना, ओकर घर में लक्ष्मी के वास, लक्ष्मी के वास। लेकिन का करबे, बड़ा विचित्र हो जाथे। हाँ, आज के परिवेश विचित्र हो जाथे। जे घर में आरती के थारी हे ना, संध्या समय में आरती के थारी, अर्थात दिया जलाथे, शाम के समय देहठी में और माँ तुलसी के पेड़ में दिया जला ले, ओला सौभाग्यवती नारी बताए दाई हो। दूसरा, भोजन के थाली, भोजन के थाली दूसरा। अब भोजन के थाली आजकल तो मैं तो देखथों ना, बहुत बड़ा विचित्र होय जी। बहू आय रही, बहू मुंह ढांक के नहीं दे, भगवान कसम मुंह ढांक के नहीं अपन ससुर के सामने में। ससुर, ते सम्मान करबे ना, तो तोला बिल्कुल सम्मान मिलही। भैया, मैं नमस्कार कहूं तो नमस्कार करबे, जय जय श्री राम भैया कहूं, जय जय श्री राम, तो तोला मार दूं साले से कबे, कबे, भैया, राम राम भैया, राम राम भैया। दुश्मनी, दुश्मनी छिदा जाथे दाई हो, राम के नाम में दुश्मनी छिदा जाथे। जे घर में अगर सम्मान हे, ससुर के सम्मान करत हे ना, मुंह ढांक के परसत हे, शाम के दिया जलात हे। और तीसरा, दान के थाली, कोई अगर मांगने वाला आ जाए, ओला दान के थाली दान में दे देना, वो घर में कभी अनाज कम नहीं होय। ये भाव रखे हे संत मन। दो झन तो दान करने वाला हे ना संसार में, एक संत, दूसरा नारी। संत भगवान बर तपस्या करथे और बेटी, बेटी अपन परिवार बर तपस्या करथे। जे बेटी कभू एक नजर देखे नहीं रहय, जेला कभू मिले नहीं रहय, जेला कभू पहचाने नहीं रहय, जेला कभू जाने नहीं रहय, जेला जाके 10 मिनट देख के आथे और वो बेटी ला वो घर में धरा देथे दाई हो। पूरा जिंदगी भर बेटी वहां जाके पूरा अपन जिंदगी भर रथे। तो बेटी, संत से भी बढ़कर अगर कोई हे त्यागी, संत से भी अगर कोई बढ़कर कोई त्यागी हे तो मोर बेटी मन हे, मोर बहिनी मन हे, मोर महतारी मन हे। ओकरे सेती नारी ला नारी महान कहे दाई हो। नारी के 11 गुण और पुरुष के आठ गुण, नारी 11 गुण में जीथे दाई हो। आज ये रामचरित मानस कथा में ये जीव ला मार पड़े हे तो भागे हे, काबर मार पड़िस, काबर? एक बार राक्षस दुंदुभी नाम के राक्षस बाली कर चढ़ गे, बाली ला रक्षा कुंज चल दिस, बाली ला अहंकार लगाइस, ए बाली, जेकर ज्यादा बल होथे ना दाई हो, हव, वो जबरन झगड़ा लागही, हव, मड़ई में लम जाही जबरन धक्का, हव, देख लो वाला, ये झगड़ा और झटिया मन हा, हाँ, जबरन टकराही, हव, कहीं कहीं तो हमें कुछ रहूं, इसी की ज्यादा बल होता, हव, ये घमंड हे, ज्यादा बल काकर रथे, जे ज्यादा बल रथे, तेहा घमंड करथे, इतराथे, झगड़ा लागथे। ज्यादा परिवार वाला झगड़ा लागथे और ज्यादा धनवान झगड़ा लागथे। अरे, मेरे संग लगेगा ना, तेरे काट दूंगा, चल जाऊंगा इसे की। बाली करा एक झन राक्षस जब चाबथे नहीं, भैंसा के सींग गरू होथे ना दाई, भैंसा, अब भैंसा घलोक नहीं होही, मैं तुमको बता, अब भैंसा घलोक नहीं है गांव गांव में। भगवान कसम, ट्रैक्टर आगे, भैंसा के जगह नहीं, खूंटा, खूंटा में बांधे रहे, बड़े जान खूंटा में भैंसा ला, जब सींग ह ओकर गरू लागे ना, ठकरा, ठकरा, ठकरा। हो, नहीं हो दीदी, पहली उसने होई नहीं। रक्षा सूत्र में भैंसा सींग गरू लागतिस नहीं, ओकर भैंसा के ताकत ज्यादा, सींग में वो खूंटा में ठठाए। कैसे करत रे भैंसा की कुट के देखी जाए। सियान मन, भाई, सियान मन, भैंसा कैसे करत की? अजय, सांप के बल ज्यादा होथे, पटकथे। हो, ज्यादा परिवार से तभो ले घमंड करथे, अरे मेरा परिवार ला नहीं बांचे कुछ अच्छा, 1 लाख बेटा 1.25 लाख नाती, जेकर घर दिया बरिस ना बाती। ओ, जेकर घर दिया बरिस ना बाती। बाली कर गिस, हे बाली, तेरे दम हे निकल किस कुदात निकलिस। मेरा मतलब का नहीं, जे बाली सन लड़ही ना, सामने में लड़ही तो बाली, वो जे ह लड़त रही ओकर सामने में तेकर आधा बाल बाली के में चल रही। हो। तो ज्यादा, ज्यादा ताकत रही तो घमंड करहीच का। हो। ज्यादा ताकत है घमंड करथे, वो कुदात कुदात लगिस। दुमदुमी नाम के राक्षस ला खोर्रा में खुसर गे, वो खुसर गे। सुग्रीव ला कथे, सुग्रीव, मास दिवस, मास दिवस तेहु रहु खरारी, मैं 15 दिन में नहीं निकलहूं ना।